नचत तो आखि दुईटी को फोपाड़ी हिंगी देवी मु चली जाओ मो ए राजा दरबार चली जाओ तुम मान को कही देइथिली ना तुम ए अलाजुक मुह मो केबे मध्य मो सामने रे आनी बनी बोली कहिथिली ना मरना फुला चली जाओ तुमरा जदी भला मंद अरे सुन एठारे चली जाओ बोला रंजित लाला बाबारू मथुरा जाई ओरे लेला मोटे जिए विरोध कोला ताको करी दिए वो ठिया पाला दादा दादा थई दादा धिला थई रंजित लाला तू कोन भूली जाइछु सही दिनर कथा नहीं में सही दिन कथा भूलिली ओ सही माट कथा भूलिली में गटी गटी करी हिपास करी रखी आज तार प्रतिशोध लेबे रंजित लाला तू कोन कहबा को चाहू अरे सला जदि दम अच्छी ताहले मो सहित लड़ाई करके देख तो जदि जीति जीवु ताहले मु ए जगह छाड़ी चली जीवी ताहले तू युद्ध चाहू हाँ ए राजा मका रंग बोलथिलु तुई रंग राजा मोर भंजा के टच करी देखि टच करी दे ठीक अछि रंजित लाला का पुरुष भीरु नुहे मु तो बाहुरे जदि शक्ति अछि ताहले ठीक अछि युद्ध करी के देख बाबा ठीक अछि ताहले हे जाऊ शक्ति रो परीक्षा बाबा मोथा था तब युद्ध करबा किछ आवश्यक नै बाबा नाइ रे धन युद्ध करबा हला प्रथम कर्तव्य राजा रो आउ ए कर्नाटक राज्य रो राजा हेउछि मु ता सहित युद्ध करबा मोर सुनिश्चित बाबा मु तो बड़ ही जाई छी नाइ रे धन मु तते विपद रे ठेली जाई पारिबिनी तू व्यस्त हना ताको मु कठोर दंड देउछि ठीक अछि बाबा ताहले प्रस्तुत होई जा रंजित लाला ताहले ठीक अछि ओ प्रस्तुत अछि बे अबे साला ए घंटा जितरे तो हारी गई एबे तो घंटा करिबो मैं मारा मु खड़कर युद्धरे सिना हारी जाइछि हेले मो बाहुरे शक्ति अछि एथरा बाहु युद्ध होई जाऊ ठीक अछि देखिबा तो बाहुरे कत शक्ति अछि
দ্রৌপদী মুর্মু না রে, গুরমুনি যারা মুর্মু যে হেরে পেয়ে তোকে হুরমু না। আবে মূর্খ রই সামনে রে আমি সলামে জড় টপা তুই আজ পর দিনরে মো বাপাকে হত্যা করি বহুত বড় ভুল করে দেইছু। আর সেই ভুল সেইদিন ମୁଁ ଛୋଟିଆ ଭୁଲଟେ କରିଥିଲି ବୋଲି ତୋ ବାପା ମୋତେ ଏଇ ରାଜ୍ୟରୁ ତଡ଼ି ଦେଇଥିଲା। ହେଲେ ସେଇ ଭୁଲର ପ୍ରତିଶୋଧ ଆଜି ନିଶ୍ଚୟ ନେବି ବେ। আবে তো তো ছাড়িবি নাই বে। এ পিলা আবে বিউটি চেরে তুই কুলচা গান নেই জানলা রে খানো। তুই কাহা কলি কি বুঝবে রাজা পুত্র বে দেখিবু কোন করবি। তুই কে করবু? আরে পিলা মা নেলাটা বুয়া নেলাটা আবে এ, তো দেহ সত্যি আছে তাহলে মোর সাথে যুদ্ধ করবি দেখ। ତୁମର କ'ଣଟା କରିବ ବେ? ତୁମର କ'ଣଟା କରିବ? ତ କାଲ ଚିପି ଦେଲେ ଯୁଦ୍ଧ ବାହାରିବ, ତୁ ସଲା ପୁଣି ମୋ ସହିତ ଯୁଦ୍ଧ କରିବ। अबे ଆହା तुम्हारी की बहुत बड़ा भूल कर देचू। ହ୍ୟାଲୋ तुम पापा कुमारी की बहुत बड़ा भूल कर देचू। ହେଲେ ଆରେ ତୋ ଉପରେ ମୋ ଦିଲଟା ଆସି ଯାଇছিল। छी तो तेरे की लाज लगनी तो घरे का मां भोने नहीं। আবে ছাড় বে শালি। মা কথা না কথা কইছে মা ভান কথা কই নেই হ্যাঁ আরে সুকি কানিটা ছোটিটা তেরিটা কুজিটা আছে তোর পর আমি তিরি সুন্দর আছে কি সুকি সুন্দর মোর ভঙ্গা তোর বা তোর পতে পতে পড়বে বে বাইচিয়া এক কেন রে মোর পর রঙ্গ পিলা মো পিতাকে হত্যা করে ছাড়লনি পুরি বমাই মানে কাই পড়িছ আমার মুঠারে। মোর ভঙ্গা হে তোর ভঙ্গে ভয় পড়ছি তো ভঞ্জাও সিধা সিধা কই দে এটি শীঘ্র চালি যাব। আই লাভ ইউ করুছে পিয়ার করুছে কেতে কথা ঘাটি চটকি হচ্ছে তুই কেনা কা পিলা টিয়া উঠি তু তো তো দেও তো ভর যাকু টিকটিকি কাটি এটি ফেকি দেবি বে। আবে শালা তোমার কোনটা করিব ভাই? আবে দেখিবু কোনটা করবি কোনটা করিব ভাই? তাহলে দেখবে। এ মসজিদে হরে হাত দেই গেল যাই তা কলি যাও পরে নিয়া লগাই চলু বে। কোনটা করবি বে? ও এমিতি অবস্থা করিবি স্বপ্নরে সুদ্ধা ভাবি পারিবনি বে সোনা। তা ঠিক আছে মোর সাথে যুদ্ধ করবে ঠিক আছে তাহলে দেখিব কাহার কত শক্তি। তাহলে হিসাব প্রস্তুত।